करें दीदी, ते परेशान में काहे है? का बताए दियो, हमर सब्जी कर खेत में इतना पीलू लाग गए हथुन ने कि हम दवाई देते देते परेशान हो गए हियो। ओहे सोच के तो हम इतना परेशान हियो। जे हम पूंजी लगाए रहिए उसे भी डूबे कर कगार में है, वही चलते हम इतना परेशान हियो। दीदी हम इनके समूह में एक दीदी आए रहे हैं, ये बीमारी के लिए दीदी दवाई बनाए के लिए हम इनके बताए रहे। ये दवाई देली तो हम इनकर सब्जी बर्बाद होए ले बच गलक। अच्छा, तो तोर सब्जी बर्बाद होए से बच गलो ने, तो चल हम इन वह दीदी के ठिना हम जाइए। चल दीदी चल। दीदी जोहार। का होलो तहिन बहुत परेशान दिखत है? ए देखी दीदी, यहे दीदी रहो कीड़ा मारे के दवाई के बताए रहो। हाँ दीदी, हमारे खेत में बहुत पीलू लाग जाए है, से हम बहुत परेशान हो जाए है, से हमके दवाई बनाए के लिए बताए दे। अच्छा दीदी, तोर खेत में पीलू लाग जा हथो तो बहुत आसान तरीका हो दवाई बनाए कर, और कम पैसा भी लागतो उकर में, घर कर सामने वाला पतई मन से दवाई बनतो। हाँ दीदी, घर टीना का सामान सबसे बन जाता हो। हाँ बन जाता हो। चल तब बनाए ले बताए देबे। ब्रह्मास्त्र बनाए के लिए 3 किलो नीम कर पतई, 2 किलो सिंदवार कर पतई, 2 किलो करंज कर पतई, 2 किलो धोथरा कर पतई, 2 किलो पुटूस कर पतई और 10 लीटर गरू कर मूत बनाए के लिए लागेला। ब्रह्मास्त्र बनाए के लिए सब पतई के अलग अलग अच्छा से कूट लेवे कर है और सब पतई का रस उकर में मिल जाएला और अलग अलग पत्ता में अलग अलग गुण मिलेला और ये गुण सब मिलाए के एक अच्छा दवाई बन जाएला। ब्रह्मास्त्र बनाए के लिए सबसे पहले चूल्हा में आग जलाए है, फिर एक बर्तन में 10 लीटर गौमूत्र लेवे है। फिर सब कुटल पतई के 10 लीटर गरु मूत में डाल देवे है और अच्छा तरीका से उबलाई है और अच्छा तरीका से डंटा में चलाई है और 5 बार उबलाई है, एक बार चढ़ाई के और डबकाई के फिर उतराई के ठंडा कर के उकर बादे फिर चढ़ाई है और फिर डबकाई है, इसमें कर के और 5 बार उबलाई के और उके नीचे उतराई के राख देना है ठंडा होवेले। और ठंडा होवे के लिए 2 दिन तक छोड़ देवे है। इके 2 दिन ठंडा होवेले छोड़ देती है, कर बाद में तो 2 दिन कर बादे आओ और फिर ये दवाई के छान के और दवाई तैयार हो जातो। हो जातो ने दीदी तैयार? हाँ हो जातो। जोहार दीदी। जोहार। का करत ही दीदी? ई झाड़ू करत हियो, आ बैठ। और परेशान लागत हिन का बात हो? हाँ परेशान तो हिये, ई दू दिना में और पीलू सब लाग गए हथिन खेत में। चल तब 2 दिन पहले बनाहियो से दवाई के छानियोला। चल तब, जल्दी छानी, काहे कि हम ज़्यादा परेशान हिए तो। चल तब छानिएला। ये देखिन, ठंडा हो जा हो। 2 दिन हो गलो तो ठंडा तो हो जाए हो तो ने। हाँ, ये देखिन, इके आप छानत हियो। तो के इकर में और पानी डाल भी? हाँ, इकर में और पानी डलातो। 2.5 लीटर दवाई डलातो, ओकर बाद में 100 लीटर पानी मिलाए के और 1 एकड़ खेत में डाले कर हो। इतने छान हो जातो। ई दवाई से पूरा पक्का हमर पीलू सब हट जाथुन खेत में? हाँ, एकदम पूरा सब पीलू मर जाथु। जितने बड़का बड़का कीड़ा हथु से सब मर जाथु। ई 1 लीटर कर डिब्बा है कब, इकर में 2.5 डिब्बा दवाई डाले खो। और इके डंटा से चलाए के ठीक से दोनों दन से मिलाए के। अब तो ई तैयार हो गलो दीदी? हाँ, अभी तैयार हो गलो। अभी के डिब्बा में डाल के और स्प्रे करे खाओ। दवाई तो तैयार हो गलो। चल, अब तोर खेत में छिड़काव करे ले। चल। ब्रह्मास्त्र घर में बनाए वाला एक प्राकृतिक कीटनाशक दवाई है के ई दवाई सब प्रकार कर पिल्लू और कीट से बचाएला। ई दवाई के बनाले 6 महीना तक खराब नहीं होएला और ई दवाई के कोई भी फसल में छिड़काव कर सकीला। और देखे वाला भाई बहन मन के सबके जोहार।